डिसूंबर जूं डिघियूं रातियूं विछोड़े जा वॾा ॾींहड़ा। डिसूंबर जूं डिघियूं रातियूं विछोड़े जा वॾा ॾींहड़ा। असांखे इश्क आछे थो सजण जे सार जा सुपना। अस्सलाम वालेकुम दोस्तो, प्रोग्राम सरनिसरिया पांध में ॻोठ जड़ियारे विकिया खां रहमतुल्लाह विकियो जो इंतखाब अमर साहिड़ जो ही बेहतरीन नज़म। डिसूंबर जूं डिघियूं रातियूं विछोड़े जा वॾा ॾींहड़ा। असांखे इश्क आछे थो सजण जी सार जा सुपना। पुराणे प्यार जा सुपना टिकन में रोज़ टांके थी। मिलण जी मुंद जी घड़ियूं लगन थियूं लोक खे कड़ियूं। मगर जंहिं जी सां जुड़ियो उन्हीं जे चित ते चढ़ियो। लताड़े लोक जा लोड़ा गुलन जे ॻोठ ते ॻोड़ा। लताड़े लोक जा लोड़ा गिलन जे ॻोठ ते ॻोड़ा। कजल जी माक में मुरकिया बदन बेबाक में मुरकिया। कबूतर इश्क जा उजरा अलाए छो न आणी थो। कबूतर इश्क जा उजरा अलाए छो न आणी थो। खतन में ख्वाब के खेरा नियापा नीय जा नेरा। हवा हुनखे उमाणे थी जवानी बूर छाणे थी। पिरे जे पूर जी पीड़ा कविता कोन जाने थी। लुंडाणे जे मथां लेटी चिताए चांदनी चेटी। लुंडाणे जे मथां लेटी चिताए चांदनी चेटी। ॾिसे थी दूर कापे ई वॾे हुन ॻोठ जे भरिसां पुराणे जार जा पाछा। जिते कंहिं यादगिरीअ जा भरे थी तुन तनाई। बदन जे बोस की बुत ते लिफूं ॼण लाल रोईड़ा। उन्हनि जे ओट में आणे चपन जी चोट में आणे। हुई यारी नियारी का घड़े जी चेल सां घाटी। लगे थी लोक आखाणी रुगी रोलाक पेरन जी कथा उसनाक पेरन जी। अञा तहरीर कोने थी दिले ते धुन धरतीअ जी वॼाए रात वाहूंदे। दिले ते धुन धरतीअ जी वॼाई रात वाहूंदे। उतर में आशिकी ओते सुतो जोबन। सियारे में विछोड़े के विझी भांकर कयो आकाश ते आगम। ककी अख ऐं कुरड़ीअ जो ज़माने ही कुठल आहे। सॼे जग खां रुठल आहे। जनूनी गीत जो बन जो झुड़ाली शाम झूंगारे सुनायो शहर तोखे। झुड़ाली शाम झूंगा सुनायो शहर तुंहिंजे खे। ॿुधाए केरु मोह ॾींदो कुंवारी कहर तुंहिंजे खे। डिसूंबर जूं डिघियूं रातियूं विछोड़े जा वॾा ॾींहड़ा। असांखे इश्क आछे थो सजण जी सार जा सुपना।